के सलाह हम दे। गीत संगीत रो बस के चीज नहीं है ना। अच्छा ब्यास के नियम में चाचा सब लोग बैठल बन माइयो बहिन लोग बैठल बानी लोग है चाचा बाबा लोग बैठल बा लोग यूट्यूब चैनल लागल बा। ब्यास के पहला कर्तव्य कहा चाचा कि सबसे पहले उठो तो मंच के प्रणाम करो पंच के प्रणाम करो घूम घूम के नियम है ना कहे कि गायक में आ ब्यास में अंतर होला। गायक के मतलब कि उठले दू तारो गीत गोले कोनो बात नहीं है उतना क्यों खोज ना करेला। हमनी के मानस लेके चलता नहीं इहो के मानस लेके चलता तो मानस के ब्यास के मर्यादा बा कि उठो तो पहले मंच के पंच के प्रणाम करो। ते ई उठली हो गीत उन्हें बाजल हो कि खा के मगहिया के पान ए राजा हमरो जान ले बखा हो तो ई सुमन वही पर गावत तरी कि ए माई हमरो लजिया बचाई तो उठतू तो लोग के प्रणाम करतू तो लोग है कि जाए तो भंडरिया गावत तो ठीक है बाबा कि लड़की में बड़ी शिष्टाचार है उठते उठते सब लोग के प्रणाम कइल है बाकी इनका शिष्टाचार देखने नो ए बिया ए माई हमरो अरे सुमित माई जग छोड़ के भागल बड़ी ए ऐसा तहार रवैया रही तो माई ना आई है बाबूजी आजी हैं। वो बाबूजी है सुधारे खातिर ई माई हमरा अरे सुमित पेट दुखाई लगा रे। ओकरा बाद बाबूजी हारिए जाइए यही से हम सब फूल के आल बड़ी निकाल। भक्ति एगो ना होला हृदय में भाव चाहिए भगवान से लगाव चाहिए तबे चाचा भक्ति हो सकेला। काहे कि अरे आपन बना के देख लो भगवान के आपन जहिया जान गइल कहने के पैसा लेके का करम तो कहते कि ले ला पतल की नहीं 5 गो डोम खियाई माने तू चाहत रहे कि हम खत्म हो जाए माने हम मर जाए मर जा जग में सब बात बोलत रहे मुहवा फोड़ के पूछम के समाचार का बा रह जा पहले फोरो डोम खियाइबो ए बबुआ तू खा लेबन तो एगो गांव के डोम खा ली। अच्छा पूरा गांव भर के डोम खा जग पूरा रह जा हौ नाल बजावत रे ओ नाल आलू बज खा ली है नु तो पूरा एगो जिला भर के डोम खा ली हई झाल बजावत रे निहाल ई खा ली है नु तो पूरा राज भर के डोम खा ली हाई मनीषा राज खा ली है नु तो पूरा भारत भर के डोम डोमिन जय दी उपाधि बढ़िया बा डोम सब खाली कल का होई देखो ई गो नहीं होता आ ईमानदारी बताओ तनी अमित बाबू ओकरा बाद जब कहलिए तो केहू 200 रुपया आगे ना दे रुपया देख के अगर आए के ना चाहिए अगर आइल तो लोग जान गले कि नहीं रुपया के रात का रुपया मत भंडरिया दा भंडरिया गरीब बा लेके कहता के का आय हाय हाय छोड़ देलक आए हाय छोड़ देलक बुझाती बाबू के बर्थडे में राजा ई तो ठीक है नचती है हई देखो कहती है बोका चोदा हई ए बियाजी ए बियाजी अरे झटका मार रे लगत नाचे में डांड दर्द करता पानी ले ली तका दु कोट पैट ले ली अपना बाबू के कुर्ता पहन के अच्छा बंडिया पहनले रहनी हो खोल के दिखा देनी हो माने बंडिया कि लोग जान जा जे हमरा तनी बाबूजी के कुर्ता हम पहिरे ले दोनों आदमी के काम चल जाला एक एगो में बताई ऐसी खंडिया बंडिया पहले रहला भंडारी जी खाली गाई बक्तम करते रहो खाली बक्तम पागल हो
हमरा के बार बार कहतनी मनीषा तहरा बॉस के गीत गौ नहीं खे तू गीत गौ नहीं छोड़ दो बाप आ रे। जाके कदू कुंभ नहाल हाँ ये तो कुंभ मेले में गावत रहा रोज कुंभ मेला में। रहुआ जाए कुंभ मेला में पड़किया बेची लेकिन जितना हमरा के रौरा ज्ञान देतनी उ रौरा करब तो बहुत फल मिली बहुत फायदा होई ऐसे रौरा अपन करी वाह बाबा रौरा गीत के जवाब एगो भजन गईनी हो एगो शायद सुन गईनी हो रौरा गीत का जवाब हम दे हो माइनर में बुझा तक ना ठीक है रौरा सब सुननी हो का ब्याह जी एगो बात कहनी है कि हम उठनी तो मनीषा जी कहतनी आकादू हम इहाँ के रे कहतनी ए तरकान कहा रहा हो कहार नहीं हो तू की आखिर कहवा के चाहत रे भाई तू नहीं अगर हो मन हो तो बोल दी बोल का कहता कह दे हो वो तो गांजा पी के भग बड़े रोवा कर रे कहे सन ना जी रे हो क्या महाराज कह लगाइल बा होई आधर का जानी बाहर हो कि भीतर हो भंडारी जी होई आधर का जानी बाहर हो कि भीतर हो भीतर हो सोनार चिन्ह जाई सोना हो कि पीतर हो भीतर हो जब इनकर सुगंध के मालूम नहीं है तो होई भंडारी जी का जानी है किरासन हो कि इतर देह पर छिटे के सेंट लोग सब जानता है तू क्या देह पर छिटे के सेंट हां वो लगे 20टा पोत के घूमे लगे 20टा लगा के घूमे गीत गौनाई गाय जितने रहे गीत गौनाई पर झूमे लगे और कहे बका का ए नमो के जपले रहे के बेन जी के चिन्हाइल हो कि मेला के प्रोग्राम हो त प्रवचन करे चले नहीं हो अच्छा ये अरे प्रवचन बेवकूफ जब प्रवचने करावे के रही अरे सुनी प्रवचन पहले से होता ही हमारा पहले से हो गइल बाटे अरे पत्थर के पप्पा था तनी आइल बानी पंडित जी के बिगाड़े रहुए ना प्रवचन आज पूर्णावती बाबू रौरा लिख के न त दी जितना सुंदर है नाल बजाइले उतना सुंदर राइटरियो करिले ओ से सुंदर गइबो करिले आ जौन चाहे तौन साज बजवा सकत बानी व्यास अगर ई कलाकारी बिना पाउडर के हम ही ना कहब नचनिया बेस भंडारी जी हम ही ना कहब जे मितेंद्र जी के कही गरे दा जे गाई चाहे राइटरी करी ना चाहे कोनो साज बजाई रोरे अब देख ले के बाटे ओका तैयार ले तिरकिट लगावे ना ढोलक पर रमन भाई लेकिन ए महाराज फला हम तो देखले रहनी जे भादो में बेंग फूले ले हां सब दवाई कमा ये ठंडा में फूल गइल बनी रहुआ लेकिन फूललो पानी लेकिन तनी डेढ़वार हो गइल बाटे भैया बोला भैया बेस बजवाए कोई तो हमरा ठिकोई तक बुला ले भेसली लगा के बेस बजावे